दुल्हन उतारते समय का गाना सुना रहे हैं, आप लोग सुनिएगा। और हेलो दोस्तों, प्रणाम, नमस्ते। आप लोग दुल्हन उतारते का गाना गा रहे हैं, आप लोग सुनिएगा। कमेंट, शेयर, लाइक ज़रूर करिएगा और कमेंट में ज़रूर बताइएगा कैसा लगा गाना। सोन के सिंघोरा ले ले सासु बाटी ठाड़ जी, खोल बउअरी गुगुटा में भरी तुहरा मांग जी, खोल बउअरी गुगुटा में भरी तुहरा मांग जी। सोन के सिंघोरा ले ले सासु बाटी ठाड़ जी, खोल बउअरी घुघुटा में भरी तुहरा मांग जी, खोल बउअरी घुघुटा में। कैसे के सासु खोली घुघुटा में आपन जी, बगले में बैठल बाटे राउर पुत से आन जी, बगले में बैठल बाटे। कैसे के खोली सासु घुघुटा में आपन जी, बगले में बैठल बाटे राउर पुत से आन जी, बगले में बैठल बाट। सोन के सिंघोरा ले ले जेठानी बाटी ठाड़ जी, खोल बउअरी घुघुटा में भरी तुहरा मांग जी, खोल बउअरी घुघुटा में। सोन के सिंघोरा ले ले जेठानी बाटी ठाड़ जी, खोल बउअरी घुघुटा में भरी तुहरा मांग जी, खोल बउअरी घुघुटा में। कैसे के सासु जेठानी खोली घुघुटा में आपन जी, बगले में बैठल बाटे राउर पुत से आन जी, बगले में बैठल बाटे। कैसे के खोली जेठनी घुघुटा में आपन जी, बगले में बैठल बाटे राउर बाबू से आन जी, बगले में बैठल बाटे राउर बाबू से आन जी, बगले में बैठल बाटे। सोन के सिंघोरा ले ले ननद बाटी ठाड़ जी, खोल भाभी घुघुटा में भरी तुहरा मांग जी, खोल भाभी घुघुटा में। सोन के सिंघोरा ले ले ननद बाटी ठाड़ जी, खोल भाभी घुघुटा में भरी तुहरा मांग जी, खोल भाभी घुघुटा में। कैसे के ननद खोली घुघुटा में आपन जी, बगले में बैठल बाटे राउर भैया से आन जी, बगले में बैठल बाट। कैसे के ननद खोली घुघुटा में आपन जी, बगले में बैठल बाट राउर भैया से आन जी, बगले में बैठल बाटे राउर भैया से आन जी।
तब तक के लिए बाय बाय। आप लोग सुनी के बताइएगा कमेंट में कैसा लगा गाना, और लाइव कमेंट न भूलिएगा।